हाय गाइस आपण केमती अछंती मुझे जानते आपण भल थे खुशी थे मुझे भी टे भल खुशी अच्छी एमती दुखर भी अच्छी जाइए भिडटा बना पचार पाठ माठ केमती आंसर आंसर केमती दौर शुणी चलो वीडियो भर देखिए फुल पर्यटन वीडियो देखते। पाचो तो नुआ ड्रेस किए देला तो माँ देला आ से नुआ ड्रेस काटिया कर सालुनी काटिया कर सालुनी से हाथ रे कोन धरजु किस पेन पेन ना कलम कलम से कलम रे किस हो कलम देखिबा ना लेखिबा लेखिबा किस लेखिबो पाठ तू पाठ पढुछु ना पाठ पढुछु किस लेखुछु तू जाओ ओ लेखुछु दे लेख ना ओ हर्षई हो ओ आना हर्षई हो तू पेन धरा शिखिछु ना तू तू पेन धरा शिखिछु पाचो पाचो पेन धरा शिखिछु क्यार को धरन देखि क्यार को धरन धो ना क्यार को धरन धो क्यार को धरन धो लेखन क्यार को लेखन आमर आसला पाठटा छुआ से तार कना नाकर बुड़ी होची कना तार धरछि क्यार को धरन क्यार को धरन क्यार को धरन क्यार को धरन सर को पाठन बापू लुगा काटुला हला बापू लुगा काटुला बाकी नहीं दा भाई ये गोला काटी ते मुको से बुटा ने को करिया जानी प्लस से बापू जे अपने हिसाब से ला आगे पास वाला स्पेल वाला स्लीक कोना स्लीक स्लीक है जे किसो चुट्टी ना देखि चुट्टी काटिबा ना बांधिबा चुट्टी काटिबा काटी दबा हां रखिबानी ना काने भल लागुनी ना भल लागुन ना चल आइसक्रीम खाए आइसक्रीम खाइम तो सुबी वाला ना तो आइसक्रीम डोबाटा आइसक्रीम खाइम हां पैसा जे नाही दे एगो ले पैसा जे नाही छ ओए खाम पैसा नाही जे आउडे कुआई खिया छुआ केमती होउची सेति देखते ना कबड पटे जीव पाठ एपल क्या पटे एपल से पटे पाठ जीव हां ओहो आउ के बाटे से पाठी बाटे पाठ पसियो ना मुंडर पसियो पाठ मुंडर पाठ अछि ना पाठ पसिया पे हां हां तू ब्रह्मा विष्णु मोडुछु ना हां ब्रह्मा परे किसो बाबा पदे बितु ब्रह्मा परे विष्णु विष्णु परे पाच विष्णु परे किसो महेश्वर आमर ये देखु पाठ चोर पाठ पढ़ते जाऊना खाली कना धरी खाली खेलिए
ब्रह्मा विष्णु पर महेश्वर ना हाँ महेश्वर पर किस এটা আমার জান্ন দিও हाँ ଏଇଟା ମୋ ସାନ ଝିଅ। এটা আমার জান্ন দিও ତମେ ତାଙ୍କ ସାନ ଝିଅ ଓହୋ ଆଉ ଇଏ କିଏ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି মামু କିଏ মা ବାପାର ପଇସା ନାହିଁ। ପାଚ ତମ ବାପାର ପଇସା ନାହିଁ ନା ତମର ପଇସା ନାହିଁ ଆମ ବାପାର ପଇସା ନାହିଁ। ହାଁ পাপার পতন ଆମ ବାପାର ପଇସା ନାହିଁ ଆଉ ତମ ବାପା କେଇଠି କାମ করতে ଯାଉନାହାନ୍ତି ନାଇଁ না ଖାଲି ରିଲ୍ସ ତିଆରି କରୁଛୁ। গ্যাস চালু କିସ গ্যাস ଗ୍ୟାସ୍ ରିଲ୍ସ গ্যাস তেল ଆଉ ସେ ପ୍ୟାଣ୍ଟଟାକୁ ପାଟରେ ଦେଇଛୁ କେନ ତୋ ପାଠ ଏପଟେ ଯିବ। କହିଦେ ହାଁ? ପାଠ ଏପଟେ ଯିବ। ଆଉ କିସ ହେଇଥିଲା ବୋଇତାଳ। কবিতা কর କବି ତରକାରୀ ନା ବୋଇତାଳୁ ତରକାରୀ কবিতা কর କବି ତରକାରୀ ହେଇଥିଲା ତୁ ପଖାଳ ଖାଇଲୁ ଭୁଜା ଖାଇଲୁନି না ଆଉ ଭୁଜା ନାହିଁ খাইছে ଭୁଜା ଖାଇଛୁ দাদা দাদা ରାଜା ହେଇଛି। ଆଉ ରାଜା ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଭୁଜା ଖାଇଛୁ হ্যাঁ ଆଉ ଉଛୁଣିକା କିସ ଖାଇବୁ ଆଉ ଭାତ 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 ରାନ୍ଧା ହେଇଛି ନା হ্যাঁ କିଏ ରାନ୍ଧିଲା মামা ତୋ ମା ରାନ୍ଧିଲା ମାମା ମାମା ଆଲା ମା ରାନ୍ଧିଲା ମାମା ତୁ ଏ ଯେ ନୂଆ ଡ୍ରେସଟା ପିନ୍ଧିଥିଲୁ କେଇଠିକି ଯାଆନ୍ତୁ କି ଗଜୁକୁ ଘରକୁ ହଁ ଘର ଅଛେ ଯେ କେଇଟି କି ଘର ଅଛୁ ଯେ ଜିମି ଆଲି ଆବା ଆଇ ଗଉକୁ ଆଈ ଘରକୁ ଯିବୁ ତୁ ସାର୍ଟ ପ୍ୟାଣ୍ଟ କାହିଁକି ଏଠି ଫିଙ୍ଗା ହେଇଛି? କିସ ପାଇଁ ଫିଙ୍ଗା ହେଇଛି? ତୁ ଆଈ ଘରକୁ ତୁ ଯିବୁ ଏତେ ବଡ଼ ଛୁଆଟା ହେଲୁଣି କିଏ ଦିନ ଶିଖିବୁ କାମ କର? କିଏ ଦିନ ଶିଖିବୁ? ଏ ଛୁଆଟାକୁ ଏମିତି ବାନ୍ଧିକି ଏମିତି ଖାଲି ଠାଏ ଠାଏ ପିଟା ଯିବ। ଠାଏ ଠାଏ ପିଟା ଯିବ। ବୁନୁ ହେ ଆଜ୍ଞା ନା ଆଜ୍ଞା ତୋ ସାଙ୍ଗ କିଏ ହଁ ପଇଲା ତୋ ସାଙ୍ଗ କିଏ ପଇଲା ଆଣ ଯାଅ। ତାଙ୍କ ଛୁଆଲ ପଇଲା ଆଁ ତୁ ଦିପହରେ ଆଣିଲେ ଟିକେ ରହିନେ ରାତିକି ଖାଇବ। ପିଜୁରେ ତୁ ତ ରାତିକି ଆଣିକି କାଲିକି ରାତି ବେଳାକୁ ଖମ୍ବରେ ହେଇଯିବ ଖାଇ ହଉନଥିବ। ପାଚ କିଛି ନାହିଁ। ସେଟା କ'ଣ କରିବୁ ସେଇ ଦୁଆର ମୋର ଯାକିବେ ସାର ସେ ଜାଗାରେ ଜାଙ୍କିବୁ ହଁ ତେଣୁ ପାଠ ନଖନ୍ତି ଯେ ଦାଦା ପାଇଁ କି ହଁ ଦାଦା ପାଇଁ କ୍ୟାନେ ପାଇଁ ପାଠ ପଢ଼ିବନି ନା ନା ଆଉ ଦିଦା ଆଜି ତାନ୍ତି ପାଠ ପଢ଼ିବୁନି ଆଉ କିସ କରିବୁ ଦେଖି ଡ୍ୟାନ୍ସ ଶିଖିବୁ ହଁ ତୁ ନାଚିଛୁ ନା କେଇଦିନେ ନା ତ ଆଜି मेरे कोई ଆଜି ଭୁରୁ ଭୁରୁ ଉଠିକି ମୋ ମୋବାଇଲଟା ଧରିକି ବସିକି ନାଚୁଛୁ के ମୁଁ ଯାର ଦେଖିଲେନି ମୋ ଉପରକୁ ଆସିକି ନାଚୁଛି ମୋ ପାଠ के ଏଇ ମା ପାଚ ତୁ ସକାଳୁ ଡ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାରେ କରୁଥିଲୁ ଟିକେ କରନା ଟିକେ କ୍ୟାରେ କରୁଥିଲୁ देन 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 କ୍ୟାରେ କରୁଥିଲୁ ଡ୍ୟାନ୍ସ ଦେଖ କହ ए देन ଏଇ ଡ୍ୟାନ୍ସ हाँ କ୍ୟାରେ କରୁଥିଲୁ ଟିକେ ନାଚିଲୁ ଟିକେ ନାଚ देन देन ଟିକେ ନାଚିଲୁ ଟିକେ देन ଟିକେ ନାଚ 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 ନିଶା ନିଶାର ଗୁନୁ ତୁ ନାଚ ସାଥୀ। ନାଚ, ଲାଖଣା ବାଖଣା ରେଡି। ताकल बाती नाचो ହଁ ताकल ଲାଖଣା ବାଖଣା ବାଜିବ। ଚାଖନା ବାଖନାରେ ନାଚିବ हाँ ନାଚ ताकल बाती ताते ହଁ ଆଉ କିସ ଚିକେନ କଷା ବାକି। चिकन बता राखी ଆଉ ଆଉ दानी तंता राखी କିସ ନିଶା ନିଶା ରାତି। ରାତି ନୁହେଁ, ରାତି। दाती बिता राखी ନିଶା ନିଶା ରାତି हाँ ମାଲ ପିଏଙ୍ଗର ଡ୍ୟାନ୍ସ କରିବୁନି ନା ना ଆଉ चली आई थी ହଁ आया ସରିଯାଇଛି ସେଇଟା हाँ ତୁ ମାଲ ପିଏରେ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛେ तो आया ଉଚ୍ଚ ଗୁଡ଼ର ଦେଖ ପ୍ୟାନ୍କୁ ଧରି ନେଇଛି କିଆର ତୁ ଗୁଡ଼ର ନେଖିବୁ ପାଠ हाँ ଗୁଡ଼ର ନେଖିବୁ ହାତରେ ଧରନ୍ତି ଯେ ପେନ୍ ନା ଗୁଡ଼ର ଧରନ୍ତି बुलर ଗୁଡ଼ର ଧରନ୍ତି ସେଟା ଛୁଆ ପାଠ ହାତରେ ଧରନ୍ତି ଗୁଡ଼ର ଧରନ୍ତିନି ତୋ ସିଲଟ କାହିଁ तो गलो ଘର हांगी गलो ଭାଙ୍ଗିଗଲାଣି हाँ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ସିଲଟ ଆଣୁନୁ ना ଆଉ माउंट था तो ହଁ माउंट था में ଆଉ ମାଉଣ୍ଟ ସିଲଟ ନେବୁ हाँ
माउन केन पढ़ियो पाठ केन पढ़ियो ए तले पढ़ियो पाठ हाँ तले पाठ पढ़ियो तू सिल्टर पाठ पढ़ियो ओहो ना माउन दे खातार पढ़ियो पाठ तू सिल्टर पढ़ियो सिल्टर कलम लिखिबू ना खड़ीर कलम लिखिबू सिल्टर कलम चलनी सिल्टर चलो चलो ना दौड़ माँ कति पड़ी गला माँ आज ज्ञाल ना आमर ये आउ जड़े पड़ीगला से दौड़ी कना मना नहीं कबाटा को बर्तमान मारदेला से बापा कबाड़ मापा कितने नाचते सकाल के नाचला शेर का नाइट ठिया के नाचबे गीत बजे मु बजे ए डिजिंग डिचकी डिजान ए डिचकी डिजान ए डिजिंग डिजान ए डिचकी डिजान डिडी डिडिंग डिडन डिटिकी डिजान नाच डिडिंग डिडन ए डिटिकी डिडन ଫ୍ୟାନ୍ ଗଳିଗଲା पैंट गड़ी पड़ला ଗଳିଗଲାନି ଫ୍ୟାନ୍ ଗଳିଗଲା ओहो। पियानो गली गला